भी गा दी, सारी गा दी। बोले, आज को कौन गाएगा? आज को नहीं, ये डीजे आले गावेंगे तो नासे गावेंगे भाई, सीधी सी बात है। ये सुथरी थोड़ी गावेंगे, तो भूंडा ए गावेंगे, सुथरा थोड़ी गावेंगे। आज देखो ये हालत है हमारे हरियाणा की। आप यूट्यूब पे या कहीं भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म पे हरियाणा की पहचान सर्च करना, आपको गंदा नाच ही दिखाई देगा। उसको हरियाणा की पहचान बना दिया। या कमी किसकी है? आजकल के कलंकारां की कमी है। कलाकार नहीं बोलूंगा उनको, कलंकार बोलूंगा, जिन्हें कलंक ला दिया संस्कृति के। आज को कौन गाएगा? हम गावांगे जी, बांगा बोल हमने गाणा होगा। एक जीवंत घटना है, असली बात है, और इससे बहुत बड़ी सीख मिलेगी। कई न्यू कहते हैं, क्यों घणा थूक बोलो आगरा, कोई नहीं समझता तेरी बातां ने। हाँ, मखा मैं मानूं हूँ, 100 के 100 के कदे सुधरया करें, 100 के 100 तो राम की भी नहीं मानते, मेरी तो कड़त मानत थे। पर 100 में तो दो भी सुधर जाएंगे तो बोला, something is better than nothing, कुछ तो होना चाहिए। न्यू बोल्या, क्यों बोल्या करे इतना? मखा न्यू बोल्या करूं, जिसने हरियाणा की मिट्टी में जन्म लिया है, वही हरियाणवी संस्कारों का प्रचार नहीं करेगा, तो मन्ने न्यू बताओ, पाकिस्तान वाले बतावेंगे इन बातां ने, चीन वाले बतावेंगे? बेरा है ना हमारे संस्कारां का। मेरे वर्गा कोई बतावे तो मेरा कुर्ता खच्चे से, बोले, यू रहण दे, बाबा का कह दे। अरे बाबा न्यू तो कहंदा होगा माँ बाप की सेवा करो, बाबा न्यू तो कहंदा होगा सुथरी शिक्षा दो, बाबा न्यू तो कहंदा होगा बाहण भाई आपस में प्रेम करो। बाबा के चित्र चित्र गेल पढ़ रहे हो, बाबा का चरित्र तो पढ़ लियो एक बार। रोला यार, हर के में रोला है कोनी। घणखरे न्यू कह बोले, यो न्यू कह किसे में हनुमान कोनी आंदा, किसे में देवी कोनी आंदी, यो न्यारा आया, बोले देश जगराते करता आंदा रहा, इतने साल हो गए, यो नया ए खड़्या हो गया है। मखा फिर जरूरी थोड़ी है जो प्राचीन चलता रहा वो सारा ऐसा ही हो, गलत भी तो हो सकता है। बता किस में हनुमान आओ, किस में देवी आओ, खामखा पाखंड बना रखे बिना बात का। इतने सस्ते बना दिए, डुगडुगिया है हनुमान, किसी का मां बिड़ जाएगा, किस में देवी आ खड़ी हो, किस में बाबा, बेइज्जती कर रखी सनातन धर्म की। मेरा वर्गा आवाज उठाओ तो मन्ने बोला बताऊं, ऐसा नहीं करना, भगवान की बेइज्जती ना करें। आ जाओ, दिल्ली के पास में एक गांव है ककरोला, वहां की एक घटना मैं आपको बताता हूँ। एक दिन मेरे पास एक लड़की का फोन आया, न्यू बोली, अरे भाई, तू रामधन बोल रहा है? मखा बेबे बोलूं हूँ। न्यू बोली, भाई, तेरे ते एक जरूरी बात करनी है। मखा बोल बेबे। न्यू बोली, भाई, किसे के फर्क पड़ता हो चाहे ना पड़ता हो, पर मेरी जिंदगी जरूर बदली भाई। जो न्यू कहे फर्क नहीं पड़ता, उनके लिए सुना रहा हूँ। अर आड़े चाचे ताऊ, मेरी माता बहन बैठी, समाज के बीच में नहीं गाऊंगा तो कित गाऊंगा, आड़े गाण की चीज नहीं। न्यू बोली, भाई रामधन, एक दिन फोन चलान लाग रही थी मैं, और फोन चलाते चलाते भाई मैं थक गई। मन्ने सोचा, इसमें तो छोटे दिखे, मन्ने टेलीविजन चला लिया। अर भाई, ना मैं तन्ने जानू थी, ना मन्ने कदे देख्या था, और बेरा नी कूकर के भाई तेरा भजन आगे आ गया। मन्ने लाग्या सुथरा छोरा ठीक गावे है। बाहण भाई का भजन था, एक और सुण्या, एक और सुण्या, भाई रामधन, मैं तो पहला बैठ कर छुट्टी की रोई। मखा बेबे, रोई क्यां तै? न्यू बोली, भाई तू बातें ही कहे है। मखा के बात? न्यू बोली, भाई मेरी बताना चाहूँ हूँ, इस पे भी लिखी है कि मैं बताओ बहन जी। न्यू बोली, भाई हम तीन बाहण हां माँ जाई, एक म्हारा भाई है। अर माँ बाप मर रहे हैं, अर जब बंटवारा होण लाग्या ना धरती का, दोनों बाहणां ने सारी जमीन भाई का नाम करा दी। भाई मुँह बका दी एक पड़ोसण ने, बोली, ए बोली ना बणिए, कदे भाई के प्यार में धस जा, कदे जमीन उसका नाम करा दे, तन्ने बुलावेगा नहीं ना तेरा भात भरेगा, कदे हांडेगी फिर पूरी ही पौंदी। भाई मैं उसकी बहकाई में आगी और मन्ने मेरे हिस्से की जमीन मेरा नाम करा ली। मेरे भाई ने बहुत फोन करे, बेबे कोई बात ना, जमीन ले ली, आ तो जाया कर, यहाँ के जुल्म हो गया, तेरा ही घर है। बार त्योहार में खूब फोन करे, पर मेरा घमंड भाई, दो छोरे दोनों बैंक में लाग रहे। हाँ भाई, मेरा बटेऊ सरकारी नौकरी, और भाई मेरा जमीन मोकली पड़ी, मैं घमंड में टूल रही रामधन भाई। पर न्यू कहा करे, एक दिन तो पट्टी खुलती है। न्यू बोली, भाई मेरे पूरा घमंड, मैं कदे नहीं गई मेरे भाई के बुलाण पे। पर जिस दिन तेरा भजन सुण्या, मैं छुट्टी की रोई। मखा क्यों रोई? न्यू बोली, भाई मन्ने फटाफट फोन करे अपने छोरियां धोरै, मेरे बेटे मेरी बहुत इज्जत करे। न्यू बोले, मम्मी के बात? न्यू बोली, बेटा फटाफट घरां आ जाओ और गाड़ी काढो। मम्मी कड़े जागी? न्यू बोली, रे गाड़ी काढो। न्यू बोली, भाई बड़े आज्ञाकारी बेटे हैं मेरे, दोनों ने गाड़ी काढी। मम्मी कित चलना? बैंक में चलो भाई। बैंक में गई, जो जमीन मैंने बेची थी, 16 लाख रुपये हो गए थे, एफडी करवा रखी थी जमीन की। रुपये 16 लाख कढवाए, अपने दोनों बेटे लिए सीधी पीहर कानी हो ली। के बेरा कै साल हो गए थे भाई के घरां बड़े, और जब भाई के घरां बड़ी, भाई ने तो भी, ए, यो बादल कड़े तै उठे, मेरी बाहण इतने साल में कड़े तै आई। गाफी गाड़ ली, छोरे ने आंख्यां में पानी आ गया, रो मैं भी पड़ी भाई। और जब मिली, आंख नहीं मिलाई गई, छोरे तो मन्ने गलती में मोए थी। काढ के रुपया का बंडल और मेज पर धर दिया। छोरा ने बोले, हाँ, ये कड़े डाका मारया, कड़े तै ल्याई इतने रुपया? हंस के बोली, भाई रे, हाथ जोड़ू हूँ भाई, भतेरी भूल हो लिया का नहीं। ये डाका नहीं भाई, जो जमीन मन्ने ली थी, मेरे हिस्से की, वा बेच दी थी, उसकी एफडी करवा रखी थी, ब्याज समेत ये 16 लाख रुपये भाई तू संभाल, मन्ने किमे नहीं चाहिए भाई, चाहिए। हाथ जोड़ के खड़ी होगी, माफी मांगण लागी, न्यू बोली, बीरा गलती बन गई, और आगे ध्यान रखूंगी, मन्ने नहीं बेरा था रे भाई, इसी इसी चीज हो सै रे, भला हो छोरे का। और छोटा सा बालक गांदा सुण्या, उन्नै मेरी बुद्धि चेतन कर दी। सज्जनो, न्यू नहीं बेरा किसका किस बात तै कड़ै असर हो जाए। सीखणे के लिए जरूरी नहीं होता कोई बड़ा ए महाशय जी हो। मन माना जो 4-5 साल का बालक कोई सीखण की बात बता दे, इस बात का बेरा नहीं होता। आइए, किस तरह से वो बहन अपने भाई को क्या कहती, क्या लिखा? न्यू बोली रे बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे माजा। एक एक बोल सुणियो, ध्यान करियो रे, कदे बातां मर जाओ, पूरी तो फेर खा लियो कि ये बात नहीं मिलेगी। रे बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे माजा। रे बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे माजा। रे बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे माजा। भाई, चार आंगल के थे छोटे, छोटे नै माँ छोड़ के मर गई थी। बाबू नै पाले, तू सब तै छोटा, बड़ी बहन हुआ करदी, बाबू न्यू कह दा, ए, बेटियों, मैं बीमार रहूं हूं, बेरा ना कद राम का बुलावा आ जाएगा। थारे तै छोटा सै बेटे, कैसा ध्यान रखणा भाई का। अर तन्नै भी न्यू कह अरदास तो तू बालक सै, तेरै समझ में नहीं आवे, पर बेटा मन माना कोई शब्द तेरै याद भी रह जा, छोटी मोटी बात याद रह जा, गाभरू हो जा तो मेरी बात याद रखिए बेटा। बड्डी बाण माँ के इसी होया करे, कदे धोखा ना करिए। बीरा जब तू गाभरू होया, तन्नै तो बढ़िया फर्ज निभाया, कमी आई तो भाई मेरे में आई। अरे मैं पड़ोसण नै बहका दी, मन्नै धरती के दाम तै गिणवा ली, आणा जाणा छोड़ दिया, अरे मैं डूब गई। छोरी फूट फूट कर मेरे को क्या कहती, क्या लिखा है? खिमा बाबू नै लाड लडा हम, तेरे माँ बाबू नै लाड लडा हम, पाले बाण भाई रे, समझाया करता बाबू, ना करियो कदे लड़ाई रे। तन के ऊपर नार चढ़ी भाई, लागी सी पराई रे। आणा जाणा छूट गया म्हारी, होगी लोग हंसाई रे। आणा जाणा छूट गया म्हारी, होगी लोग हंसाई रे। रे मन्नै फंस के धन के जाल में, धरती के दाम गिणवाए। बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे माजा। तेरा खोट नहीं भाई छोरे, 1% भी, सारी गलती मेरी है, तन्नै भतेरे बेरे दिए। पोंछी आला दिन भी फोन करया था, ए गाडण जोगी आ जाए, पोंछी बांध जाए। पर भाई, मैं तो घमंड में टूल रही थी, मैं अपने आप नै न्यू सोचा करती, मेरे इतने रुपये मैं भाई नै किए जाणू। पर बीरा, थोड़ी देर पहले हमारे गुरुजी गा रहे थे, न्यू बोल्या होया करे सर नीचा अभिमान का। भाई समझ में तो आवै है, आज नहीं तो दो दिन पाछै आवै, मेरे भी आगी समझ में। धरती किसी का खेल नहीं हो, छाती में धर के ना ले गया। प्यार प्रेम भी जरूरी है धरती पर, रुपया पीसा महल हवेली घर धरती कमाण ना आए। ये प्यार प्रेम, ये रुतबा, ये व्यवहार भी जरूरी है कमाणा। नंबर 2 पर छोरी रोती रोती क्या कहती है? दिया बुलावा रे। अरे धीरे धीरे होण लग्या मेरे भीतर में पछतावा रे। ना धरती गई गैल किसे के, यो सारा झूठा दावा रे। ना धरती गई गैल किसे के, सारा झूठा दावा रे। रे मेरी जळगी आंटी में मलाल, मैं न्यूं नैणां आंसू आए। बीरा आई सूं कई साल में, मन्नै माफी दे जाए। रे बीरा आई सूं कई साल में, मन्नै माफी दे जाए। सुनाओ, सुन के, सुन के, मेरे के नवली भाई, एक दिन तो बस मेरा जीना ए बण गी, मैं मर गी होंदी। क्यों? नवली रे पड़ोसण का भाई मर गया, जब वो मन्नै रोंदी देखी ना, टक्कर मारती देखी, मेरा एक हाथ काळजा खड़ा हो गया। मन में विचार लाया, ये तेरा भाई तो जीवा जागै है अर तू टूटी बैठी अपने भाई तै। जे परमात्मा इसा ना करे, कल तेरी गेल या बण गी तो भाई की लाश पे मूधी पड़ पड़ रोगी, पर वो बोलै कोन्या। जिंदा जी का खेल है लोगो, मरे पाछै चाहे कितना भी झंझोड़ लियो लाश के, बोल्या करे। मेल है जिंदा जी का, खेल है, इस खेल है सारा जिंदा जी का है। भाई रे, मन्नै वा घटना इसी देखी, मेरा जीवन बदल गया कि मैं वो कलाकार गांदा देख लिया भाई, मेरे तो आंखां का पाणी ए नहीं डट्या। आज ए आगी, रात भी ना डट्या गया मेरे तो, आज ए आगी माफी मांगणा। अर या सच्चाई है, सुणो बेबे, लाडली बाहणो जितनी बैठी हो आड़ै, चाहे रुपया का कुंदड़ा लाग रहा हो, चाहे कोठे ठोक राखे हो रुपया के, चाहे टांगड़िया के रुपये सरकाणे पड़ते हो, पर धरती पे, धरती पे कोई ऐसा सौदागर नहीं मिलेगा आपको जो न्यू कहता हो, भाई कोई ना कोई बात ना, और खरीद लो, मैं बेचूं। मिले कोन्या। और वो भी जमाना जा लिया, वो कोई और समय था। श्री कृष्ण भगवान खुद धर्म का भाई बन के अर नंदी का पाटड़ा चढ़्या था भाती बन के। आजकल किसे कृष्ण छलिए छलिए तै रहे, कृष्ण ना रहे। जिस छोरी का ब्योंत दिखे सै उसने तो बाहण कह दे है, गरीबणी का कोई कोन्या भाई। हकीकत है ये। अर इन बातां का प्रचार, एक जना जळण आळा मेरे तै न्यू बोल्या, सारे ज्ञान तेरा बांध राख्या, बैठ जा ने, क्यों थूक बोलो? मखा बात सुणो। न्यू बोल्या, क्यों इतना बाहणां का लाडला बण्या करै? मैं तन्नै न्यू बेरा था, मेरा कै बाहण सै? न्यू बोल्या, मन्नै के बेरा, फेर मैं तन्नै बेरा टट्टू का, क्या बेरा तन्नै? सात बाहण तो मेरे सै, माँ जाई, नौ बाहण भाई परिवार है म्हारा, सात बाहण अर दो भाई। अर धर्म की बाहण गिणन लाग जा ना, याद ना हो इतनी हो रही। जींद मेन रोड पर घर है, जिसका जिक्र हो है, हम तो कौन हां? ओ भगवान है, मान सम्मान करण वाला को खाली नहीं आता। अरे मखा, इतनी बाहणां का भाई होके भी अगर बाहण भाई की बातां प्रचार नहीं करेगा तो कौन करेगा, न्यू बताओ? हमनै करना पड़ेगा। वर्तमान को गाना जरूरी है। निरे गंद गंद गाणे को हरियाणा चमकेगा नहीं। ये बातें भी जरूरी समाज के बीच में। अरे बाहण भी बैठी सै, भाई भी बैठे सैं। बेबे हाथ जोड़ के एक प्रार्थना है बाहणो, भाई की इज्जत करया करो। भाइयों से निवेदन है, तुम भी बाहण की कदर करया करो। जब ये मंदिर सुथरे लागेंगे। इसे इसे लोग हैं अपनी बाहण नै देख के भी राजी कोन्या। अर शेरां आली माता का बड़ा सुंदर चढ़ावैं हैं, छतर चढ़ावैं हैं, माता तेरे छतर की भूखी है, क्यों खामखा के ढबोसोली करया करो तुम? ये बकवास नै छोड़ दो, देवी नारियल की भूखी कोनी, देवी है भाव की भूखी। भाव बनेगा अपने घर से। जिसके कर्म ही सही नहीं है, चित्र चित्र की पूजा करने से कुछ नहीं होने वाला है। जब तक कर्म सही नहीं होंगे, कुछ नहीं होगा। छोरी रोती रोती नंबर 3 को भाई को क्या कहती? ए रे जिन बाहणां के भाई कोन्या, ए रे जिन बाहणां के भाई कोन्या, ये धन तै पूरे पाटै सैं, टंग टंग चान्ना पड़ बीर की, मुश्किल तै दिल डाटै सैं। धन के बदले भाई मिल जा, सब सौदागर नाटै सैं। भाई लायक बाहण सुलखणी, हंस हंस जिंदगी काटै सै। भाई लायक बाहण सुलखणी, हंस हंस जिंदगी काटै सै। रे जित काला हो जा काल में उड़ै रिश्ते नाते। आपस में खैरा सै। बहना हो सै शान बीर की, यो बीर भाण का गहना सै। समझावे गगसरिया रामधन, नहीं भूल में रहना सै। समझावे गगसरिया रामधन, नहीं भूल में रहना सै। रे मैं तो राजी सूं हर हाल में, जब तै ओम गुरु जी ध्याए बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे बाजाए। ए बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे बाजाए। रे बीरा, आई सूं कई साल में, मन्नै माफी दे बाजाए।